हमर मोहल्ला म का होय हे? अरे, कोन मर गिस? अरे, कोनो मरे वरे नइ हे। हाँ। वो हमर पारा म सीमा हे ना? का हो गे सीमा? वो तो बहुत सुंदर रहिस। कइसे? तुंहर नजर रहिस हे ओकर ऊपर? नहीं, नहीं, मैं काबर ओकर ऊपर नजर रखे हंव? सब झन पारा पड़ोस के मन ओला सुंदर कथे, तेकर बर कहत हंव। कछु होगे का ओला? ना, हाँ, ओला कछु नइ होय हे। पता हे तोला? वो ह कार चलात रहिस। कार चलात रहिस वो? त कोन ला कुचल डारिस? मोला कुचल डारिस। एला कुचल दे रहितिस ना, त बने जाय रहितिस। का कहा? तू तो ठीक हा, त कोन ला कुचल डारिस? अउ कइसे कुचल डारिस? अरे, पहिली ना पारा म मोर बहुत इज्जत रहिस, अउ अब तो सिर्फ नाम के हाउसवाइफ रह गे हंव मैं। हाँ? वो ह कार चलात हे, अउ मैं किचन म करछी चलात हंव। अच्छा, अउ अतके कन तुंहर मुंह करछी कस चलत हे, तेकर का? ए काम ल तुम मोरे ऊपर छोड़ देवा, अउ तू अपन ए पोछा म ध्यान देवा। हाँ, देवत तो हंव अपन काम म ध्यान। चलो तुम मेरे भागा, मोला परेशान मत करो, चलो। हाँ जी, मोला कार चलाए बर सिखा देवा ना जी। मैं? अउ कार चलाए बर सीखों? मैं कार वार नइ सीखों, मोर में नइ हे फालतू उठाई कार सिखाय के। काय काम करथा तू? दिन भर तो सोफा म खाली पड़े रहथा। अच्छा, मैं खाली बइठे रहथंव? घर के पूरा काम ला मैं करथंव, पोछा मैं लगाथंव, दुकान मैं चलाथंव, सब चीज ला मैं करथंव, तू कहथस मोला खाली बइठे रहिथे। अच्छा ठीक हे, ठीक हे, मोला कार चलाए बर सिखा देवा ना। मैं नइ सीखों कार वार चलाए। सिखा देवा ना। नइ सीखों मैं। खिचड़ी खाना हे का तोला? अच्छा, खिचड़ी? मैं खिचड़ी उचड़ी नइ खांव, चला, चला निकाल, चला सीखों जहाँ तुमला कार, चला। तोरे बर सजना संवरना हे, तोरे बर जीना मरना हे। ये जिनगी तोर बर अर्पण हे, तोर एको ठन काम ह तुंहर से ठीक ढंग से नइ होय। फटफटा जहाँ कहूँ लागत हे, अतके कन घाम म, अउ पूरा 2 मिनट लेट आए हा तू। पहले ये बतावा, अतके कन सज धज के आए हवा, त मेला जात हा कि ड्राइवरी सीखना हे तोला? अरे, तुमला नइ पता कुछ भी। मोला सब पता हे। अतके कन मेकअप पोत के आए हा अपन घटिया शकल म, मोला सब दिखाई देत हे। तू अगर सीमा ला देख डार रहता ना, त तुंहर का हाल होय रहतिस? ओह तो एकदम हैवी मेकअप करके आए रहिस हे। वैसे भी तो सीमा के लिए मैं मरत हंव। का कहा? सीमा ह काबर मेकअप करके नइ आही? ओकर नया नया अभी शादी होइस हे, ओला सजना हे, संवरना हे, ओकर पति ला इम्प्रेस करना हे, त काबर नइ आही सीमा? वो काबर पोत के आए हे अतके कन अपन घटिया शकल म? तुंहर शादी ला तो 7 साल हो गे हे। तुमला का लागत हे? मैं तुंहर बर संभर के आए हंव? त अउ काकर बर संभर के आए हा? मैं अपन फेसबुक स्टोरी के लिए संभर के आए हंव। अच्छा, फेसबुक स्टोरी तो मैं बनाहूं तुंहर। चला, गाड़ी सिखावा। गाड़ी सीखही ए चुड़ैल, अतके कन सज धज के गाड़ी सीखे जाही। अरे पागल औरत, ए का करत हा? अरे हैंडिल हलाए ले गाड़ी नइ चलाय। त कइसे चलथे? पहली साइड वाइड ला देख लेवा, ओकर बाद चला। अरे उतर के देखे जाए बर नइ लागय, शीशा म देखा। लिपस्टिक तो ठीक हे मोर। एक थप्पड़ पड़ही ना, त तुंहर सब बिगड़ जाही, तुंहर मेकअप भी अउ तुंहर लिपस्टिक भी। चुपचाप गाड़ी सिखाना हे त सिखावा, ए फालतू म अपन मुंह मत चलावा। हाँ ठीक हे, चला। अउ बेल्ट? अरे 2 इंच के तो तुंहर पिछवाड़ा हे, अउ बिना बेल्ट के टिकय नहीं, त लगा के नइ आता बेल्ट ला? मैं नइ जावंव, वापिस ले। अरे बददिमाग औरत, मैं वो बेल्ट के बात नइ करत हंव, ये सीट बेल्ट के बात करत हंव। ओह। देख के, आगे देख के। देखा, देखा, देखा। देखा तो, देखा तो, देखा तो। अरे, गियर डाला, गियर, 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 गियर। हाँ, गियर। गियर डाला, गियर। काला कथे गियर, कथे, अरे, कथे। दे, दे, दे। गियर डाला। ए, ब्रेक दबा, ब्रेक दबा, ब्रेक दबा, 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 ब्रेक दबा, ब्रेक दबा, ब्रेक। हाथ मत लगावा, हाथ मत लगावा, मैं पुलिस बला लूँ अभी। अरे पागल औरत, देख के चलावा, ध्यान से चलावा, एक्सीडेंट हो जाही ककरो। ध्यान से एकदम चलाना पड़थे गाड़ी ला, एकदम ध्यान से चलाओ एकदम। अब तो हो गए मैं ह ड्राइविंग में एकदम परफेक्ट। मैं बहुत अच्छा से कार चला लेथंव, बहुत अच्छा ड्राइव कर लेथंव। अब तुहर कोई जरूरत नहीं है। चला, चला भागा। अरे आगे देख, आगे। अरे आगे देख, आगे। अरे आगे देख, आगे। ओ, वो तो कोन ला उड़ा दिया। अरे हो गया परफेक्ट ड्राइवर, पागल औरत। कहाँ गिस, कहाँ गिस? कोन ह? उड़ाए ते? उड़ाए रहे नहीं, करा नहीं रहती। चिरई चुरगुन थोड़ी ना हे, बादर में उड़ जाही। हाय, मैं एती हों गा, मोला उड़ाए नहीं हे, कुचल दे हवा। हाँ। अरे, अरे भैया, तैं ठीक हस ना? अरे, मोर कनिहा सफा टूट गे गा। मोर कनिहा टोर दिस हे गाड़ी वाला हा। लेवा सीख गया गाड़ी ला। उड़ा दे एक झन बेकसूर आदमी ला। अब तो पक्का जेल जहा, कोई नहीं रोक सके तुमला जेल जाए बर। अरे, तो मोला जेल जाए बर नहीं लागे, इचकना ले दे के सेटल कर लेबो। त कतका लेबे भैया, बता। एक मिनट, ये मन के गाड़ी हे, का गाड़ी हे? 15,000 लागही। तू चुप रह भैया, मोर अतका कनी के बजट नहीं हे। अरे पागल औरत, तुहर कहाँ के बजट? कमावा ना धमावा, बजट तो मोर जथे, पैसा तो मोर जही, जेब ले तो मोला देना हे। तुहर कहाँ के बजट? लगा दे हे ना चूना, बड़े इस गाड़ी सीखने वाली। भैया, 7000 में डन कर लेथी ना। देख दीदी, तोर गाड़ी नेक्सॉन हे तो 15,000 कहे हों, अगर ये मर्सिडीज या BMW रथी तो 50,000 ले कम नहीं कथे। भैया, ऐसे करत हन, न तोर न मोर, 12,000 में डन कर ले। चल ठीक हे, 12,000 दे दे। हाँ जी, सुना ना जी, दे देवा ना 12,000। का एक्सीडेंट करे, त तैं जान, मैं का बताऊँ? अरे, मोर बाप ह अतके बड़े गाड़ी दे हवय दहेज म, अउ तू 12,000 दे नहीं सकत हव। अरे भाई के गाड़ी म बैठ, अपन गाड़ी के बखान मत कर, देत हूँ मैं पैसा ले ला। भैया, मोर में नगद नहीं हे, गूगल पे कर दूं का? हाँ, हाँ, चल जाही। चल, नंबर बता। 9682362180। भैया, कर दे हों ना? हाँ। दीदी, 100 रुपया मिलही का? अभी तो 12,000 दे हन तोला, नहीं मिला एको रुपया। चल भाग इधर ले। ठीक हे, तो फिर मैं जाके पुलिस ला बता देत हूँ। अरे भैया, रुक, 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 रुक। मैं तो मजाक करत रहे। वैसे का करबे 100 रुपया ला? 50 के पौवा पीहा, 50 के ऑटो बैठ के घर जहा। हाँ जी, सुनो ना जी, 100 रुपया दे देवा ना। अबे चुप! हेलमेट कहाँ है आपका? साहब, घर में हेलमेट है। घर पे तो हेलमेट क्या? भुला गया साहब, क्या करें? हाँ, आपका चालान कटेगा। रोक, रोक, गाड़ी रोक। सीधे निकल, सीधे निकल। सीधे निकल। चल भाई साहब, बाहर निकला, बाहर आ। बाहर काबर आई है सर? अब तो तोर चालान होही, चल बाहर आ, जा निकल। सर, चालान काबर? बेल्ट लगाए हों, मास्क लगाए हों, गाड़ी के पूरा कागजात हे, काबर चालान सर? अरे, कागज तो तोर पूरा हे, मास्क भी हे, मैडम के मास्क कहाँ हे? मैडम के? मैं कहे रहे औरत ला मास्क लगाए बर, तो मानही त कहे ला। अरे, ये तोर गलती हे ना, मैं का पड़े दोनों के बीच में? सर, मोर बात ला सुनो ना सर, एला दमा के बीमारी हे। का ओला दमा के बीमारी हे? हाँ सर, ये दमा के बीमारी हे। ये थोड़ा देर मास्क लगा लिही ना, तो मर जाही। कई बार कोशिश करे हों एला, मास्क लगाए, मर जाए करके। ते औरत ढीठी हे, मरबेच नहीं करे। अरे मैडम, तोला दमा के बीमारी हे, तो गाड़ी में तो काबर आए हस? अरे सर, मोला काबर होही दमा के बीमारी? तोर हस्बैंड ह तो कहाथे कि दमा के बीमारी हे कहिके। मोला नहीं हे दमा के बीमारी, सर, ये आदमी मोला मारना चाहत हे। कई बार मैं सोचे रहे हंव कि पुलिस में एकर शिकायत करिहंव एकर खिलाफ करके, त ये आदमी मोला शिकायत करे नी जान देत हे, रोकत हेवय। एहा बहुत दिन के साजिश करत हे कि मैं आत्महत्या कर लंव। अरे चुप हो जा, तोला दमा के बीमारी हे, तैं मरत काबर नहीं हस? अतका दिन हो गे, अभीच तैं 12,000 के चूना लगाए हस मोला, एक झन बेकसूर आदमी ला एक्सीडेंट करके। अउ चूना लगाबे, 10,000 के चालान कटवा के। अरे मोला काबर होही दमा के बीमारी? दमा के बीमारी तुहला हो जाए, तुहर खानदान ला हो जाए, मोला काबर होही दमा के बीमारी? अरे तोला दमा के बीमारी नहीं हे त भर डार ना 10,000 के चालान ला। अरे मोला काबर होही दमा के बीमारी? अरे इंस्पेक्टर साहब, ये औरत मोर जिंदगी ल पूरा बर्बाद करके रख दिस। सुबह पैसा, शाम पैसा, दिन में पैसा, रात में पैसा, पैसा पैसा, काम करवाथे, दुनिया भर के करथे, पूरा मोर झंड कर दिस हे मोर जिंदगी ल पूरा। मोर चैन से जियन नहीं देवय, पूरा बर्बाद करके रखे। ढंग से खाए पिए बर भी नहीं देवय मोला, खिचड़ी खवाथे मोला। घर के पूरा काम ल मोर मेर करवाथे, झाड़ू पोछा सब ल मोर ले करवाथे, सब्जी काटना, बर्तन मांजना सब ल मोरे मेर करवाथे। काय करबे इंस्पेक्टर साहब, मोर पूरा जिंदगी झंड हो गे। मैं चाहत हंव ये औरत मर जाए। अरे साहब, ये गाड़ी ह मोर गाड़ी नो हे, एकरे गाड़ी हे। एक झन आदमी ले एक्सीडेंट कर डारे हे, एला जेल में लेके डाल देवा। अरे चिल्ला मत, गाड़ी निकाल अउ चालान भर। पुलिस वाला भैया, मोर बात ला सुना, एकर बात ला मत सुना। ये आदमी ह फर्जी हे, गाड़ी सिखाए के बहाना में ह मोर करा ले पैसा निकलवाना चाहत हे। एक झन आदमी ला ठोक का दे हे, ये ह मोला बेकार औरत समझे। ए साहब, ये औरत ह बहुत झूठी औरत हे। ये ह मोला सिखो दे, सिखो दे करके मजबूर करके मोला लाइस हे ए मेर। देखा काय कहत हे तेला देखा। अब आप ही बतावा साहब, मोर बाप ह दहेज में ये गाड़ी ले दे हे, एकर नाम से दे हे कि मोर बेटी ह चलाही कहिके। अउ चलाथे कोन? ए आदमी चलाथे, मोला चलानो नहीं धरे। अरे तोर बाप ह गाड़ी ले दे हे दहेज में, त तो एला तोड़ डार, फोड़ डार, सब कर डार। चालान भरवा भरवा के मोर पैसा ला का बर्बाद करत? कभू चालान में पैसा बर्बाद करवात हे, कभू मेकअप में पैसा बर्बाद करवात हे। इंस्पेक्टर साहब, एकर खर्चा ला भरत भरत कहूँ दिन मर जहाँ। ये ड्रग्स सकल मोर शरीर में घुलत जात हे अउ मैं मरत जात हूँ। साहब, एला ले जावा इहाँ ले। अरे भाई साहब, धर चालान बुक, धर ये कलम। जतना चालान भरना हे, ओला तुमन भर लो, आने को चालान घलो भरिया तुमन। मैं तुमन परेशान हो गे, तुमन के देख के दूर जाके। तुमन तो पागल हो, पागल। तुमन तो पागलखाना में तुमन भर्ती होना रहिसे। अरे मैं कहाँ मर गे? तुमन के पाला पड़ के सब मोला पागल बना दे जा। तुमन चालान ला। इहू ला ले जावा ना। अरे इंस्पेक्टर साहब, इहू ला ले जावा ना। पहली तू ये बतावा, तू मोला काकर साथ भेजत हा? अरे चुप, बच गेन, बच गेन, बच गेन, तेला देख। चल। बेटे, अरे वाह शेरू, तुम तो, वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे तुम तो बड़े हैवी ड्राइवर हो भाई। अरे बेटे, मौज कर दी, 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 दी। तो जय जोहार संगवारी हो, अगर हमन के वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दहा और असनेच अउ हमन ला आगे सपोर्ट करते रहिहा। त मिलबो अब आने वीडियो म। त संगवारी हो, हमन ला अपन प्यार और सपोर्ट देते रहिहा। धन्यवाद, thank you.